वाला रहे मोर जितना तुम्हें डॉक्टर के लिए वे तू तो लिया क्या ठीक बा बाबूजी ठीक बा अब ये डॉक्टर के लेके आवता नहीं आई डॉक्टर साहब आई तुम देखी देखा के पता नहीं काहे घोड़े से चिल्ला दिया का भइल बा एक डॉक्टर साहब एकरा अंदर दुद्धू के बच्चा वाला सो का दुद्धू के बच्चा बाना सा हां आ एक तुरंत डिलीवरी करके निकाले के पड़ी ना तेकर जान बचावल बहुत मुश्किल बा कुछो करी डॉक्टर साहब लेकिन एकरा के बचा ले ही तो ठीक बा थोड़ा से करा बस बस हो गया ए हां तोर बहिन चोदरे ई मरद भिरी गइरे के पिल्ला भिरी रे ये भगवान क्या